राम जीजी, सारी बाहणां नै हाथ जोड़ के राम राम, सभी दर्शकों को राम राम। जीजी, बसंत पंचमी की कहाणी और एक गीत सुणावांगे। और 2 या 3 तारीख की है, दो तार त्योहार बण्या ए करैं जीजी। और इस दिन डांडा गड्या करै बेबे सवा महीने का। और होली का। होली का डांडा गड्डैगा। चौधरी छोटू राम, जो हमारे जाटों के नेता थे, उसने ये कह के मरे थे कि भाई, मेरा जन्मदिन बसंत पंचमी नै मनाणा चाहिए। तो उसका जन्मदिन भी है छोटू राम का। और सरस्वती पूजा भी। सरस्वती पूजा भी होया करै जीजी, कई ये त्योहार सैं। तो गीत भी सै और जीजी इसकी कथा भी सै। हाँ, ये हमारी भाण सुणावैगी भाई। हाँ। अरे आज नंदी नै भी बगा दी सर पर ठा कै। डट जा ना, फिर भी देखे, ये बहुत शुभ होया करै। बसंत पंचमी शुभ आवैगी। अच्छा, राम राम भाण, सारी भाणां नै। और बेबे, एक गांव में एक पंडित था। और कभी उनके दो बालक थे। और छोटा सा परिवार, सुथरा परिवार था अपणा। हाँ, हाँ। और तभी पंडित का एक्सीडेंट वगैरह होकर और वो गुजर गया। तो उसकी माँ नै अपणे बालक इतणे सुथरे पाले, अक माँ का भी प्यार देती, बाप का भी देती। तब एक बसंत पंचमी आण आली थी, दो चार दिन रह रहे थे। अच्छा। तो अपणे बालकां नै बोली, अक बेटा, बसंत पंचमी नै पीले तो चावल बण्या करैं और पीले लाडू बण्या करैं। अच्छा। और मैं बाजार में जाऊँ सूं और मैं सामान ले आऊँ सूं। और तम एकले सो अर घर नै रहियो। वे न्यू बोले, अच्छा माँ, वे घर नै रह गए, वा चली गई। तब वा ज्यूकर जा थी ना, रास्ते में एक नदी पड़े थी। अच्छा। और वा बस नदी में पड़ गई। और तो कुछ आदमी तो डूब गए, कोई बह गया, कोई लिकड़ गया, मतलब कई ढाल का काम हो गया। सांझ होगी, उसकी माँ ना आई, तो बालक तो बेचारे दुखी हो रहे, रोवण लाग गए। तो अपनी चाची कै गए। न्यू बोले के चाची, मेरी माँ तो सुबह गई थी, इब लग ना आई। अच्छा। तो बोली, अक अच्छा भाई, थोड़ी हाण तो उननै बाट देखी। फिर वे चले गए, चलो रिपोर्ट कर कै आवांगे, कित गई। हाँ। तो ज्यूकर वे भी पहले ऐसे फोन फान थे कोन्या। हाँ। तो थाने में गए रिपोर्ट करण। तब पुलिस आले बोले के आज तो एक बस का एक्सीडेंट होया सै और नहर में पड़ी है, कदे तेरी माँ भाई उसमें हो। अच्छा, हाँ। और तब बोले, अक इनका भाई तम के लागो हो? अक हम तो चाचा चाची सां। बोले, इनका बाप? न्यू बोली, अक वो तो गुजर गया है। तो न्यू बोल्या, अक तुम किसी नहीं, बच्चा नहीं भी इनका कोई नहीं रहा। और बहुत अच्छे तरह के तमनै पालने सैं। और किमे खबर लगेगी तो भाई हम बतावांगे। और तब वे आगे। तो बोली, अक दो चार दिन तो रखे सुथरी ढाल के, ये बेचारियां की माँ मर गई। हाँ, हाँ। तो दो चार दिन पाछे, इब लुगाइयां की इसी आदत हो सै। आदत हो सै जी। बात लाग गई कहण, अक सारा तो उन बालकां धोरै काम लेवै। हाँ। और न्यू कहवै, बहुत मनहूस तम तो। हाँ। पहले तो अपना बाप खा लिया, और इब माँ खा ली, और म्हारी छाती पर छोड़ दी। हाँ। इब वो चाचा तड़के ड्यूटी पर जावै, और वे बालक न्यू जावैं, चाचा जाओ हो। और तै न्यू कहवै अपनी बहू नै, अक मन्नै तेरे तै कई बार समझा रखी है, अक ये मेरे आगे नहीं आने चाहिए, ये मनहूस हैं। अच्छा। पहले तो इननै अपना बाप खा लिया, हाँ, फिर इब अपनी माँ खा ली। हाँ। तब ये सारा काम उन बालकां धोरै लेवै। हाँ। और उस चाचा के भी दो ए बालक थे, वे इसे बैठे रहवैं। हाँ। तब ये बसंत पंचमी आगी, तो उनके भी पीले चावल बने, लाडू बने। हाँ। तब वा छोरी बोली, वो भाई छोटा था, हाँ। अक चाची, भाई नै भूख लाग रही है, उसनै चावल दे दे। वो बोली, और के, पहले मंदिर में जावांगे, सरस्वती माँ नै पूज कै आवांगे, अर भोग लावांगे, अर बच्चा खुचेगा तो देंगे, म्हारै तो आग लाग रही है। तो न्यू बोली, हम भी चालां मंदिर में। न्यू बोली, तम इसे मनहूस, के करोगे मंदिर में? तो वे अपने बालकां नै लेकर अर आप दोनों जने चले गए। इब वे बालक पाछे तै न्यू रोवैं, अक म्हारै भी माँ होए ना, अर तो हम भी जावां। अर तो बेबे सरस्वती माँ ने तो उन पर घणी दया आगी। और उसकी माँ का भेष बना कर ना, और वा तो आगी। इब अपनी माँ ने देख के बालक तो कसूते लिपट गए। और रोवे, "ए माँ, तू कित चली गई थी? चाचा चाची हमने इतने दुखी राखे हैं। और तू होए तो आज हम पीले कपड़े पहराएं, पीले चावल खावाएं, पीले लाडू खावाएं।" हाँ। और तब बोली, "अक बेटा, मैं इब आगी।" और तबे उसने के लगा था, माता ने तो पीले कपड़े पहरा दी। और बे इसे थाल भर कर ना पीले चावल और लाडू, बोला, "खाओ तुम।" तो उनने तबे छक का खा लिए। पीली ड्रेस पहन पीली ड्रेस पहन ली। तो इब माता ने सोची, अक सुवाली तो जावे भी गी। और बेबे तो छका पर सवा दी। तो वे तो सो गए। इब आए चाचा चाची, बोले के, "ए, थारे इसे मनुष्य के दर्शन हुए थे। अक हम गए इतने तो मंदिर भी बंद हो गया। और ना सरस्वती माता का भोग लग गया। वो माता ने तो जान का भोग ना लगवाया।" वो तो देखे थी। हाँ। और तबे उसकी माँ नहर में बह गई थी। वा किसे ने काढ कर हॉस्पिटल में एडमिट करा दी। अच्छा। पर वा ना, मतलब उसका पानी दिमाग ताई डगर जाता, वा भूल गई। याददाश्त। याददाश्त चली गई उसकी। तो सरस्वती माता जाकर ना उसने बोली, उन पर तो पूरी कृपा कर दी, बालक तो रोवे थे ना सच्चे मन से। मन से रोवे थे वो तो। हाँ, अक तू कमला उठ, और तेरे बालक रोवण लाग रहे, खड़ी हो जा। और मन तेरे का आशीर्वाद दिया, और तेरी याददाश्त वापिस आ गई। तो वा तो जणु सपने में तो उठी है, उठ कर बे अपने वा तो चाली घर ने आई, तो वे डांट मारण लाग रही उन बालकां पे। तो आकर ना वा खड़ी होगी। इब देख के वा चाची चाची तो धोले हो गए। उनका तो न्यू थी मर ली। वा बोली, "कहाँ है, तू जिंदा है?" बोली, "ए, तने शर्म नहीं आती? ये मेरे छोटे छोटे बालक है और तू इतने दुखी करे है, भगवान तेरा कित न्याय करेगा?" और तब ये बात बोले, "हाँ, मैं जिंदा हूँ और मेरा तो है ना, याददाश्त चली गई थी। और आज सरस्वती माता ने और मेरी तो याददाश्त भी उल्टी ले दी, और उसके बालकां ने उनकी माँ मिल गई।" बालक वे न्यू लिपट लिपट कर ना रोवे। बोला, "चलो बेटा, उन्हें तो माता का भोग लाया।" और वे अपने घर में चली गई और बालकां के तो सब क्या के ठाठ हो गए। जिसे ठाठ सरस्वती माता ने उन बालकां के करे, तबे सबके बालकां के इसे ठाठ करे। जो गरीब बालक से, जो बिना माँ बाप का बालक से, उनका सहारा तो सै सरस्वती माता। गीत। और तबे इब एक छोटा सा इस पे गीत भी सुनावांगे। आइए, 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 या रुत फागण की आइए, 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 या रुत फागण की आइए। या सबके मन ने भाइए, या बसंत पंचमी आइए, या सबके मन ने भाइए, या बसंत पंचमी आइए। चमक उठी है सब फुलवाड़ी, चमक उठी है सब फुलवाड़ी। कूक उठी है कोयल मतवाली, कूक उठी है कोयल मतवाली। हरे हरे पेड़ लहराए, या बसंत पंचमी आइए। हरे हरे खेत लहराए, या बसंत पंचमी आइए। आइए, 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 या बस फागण की आइए। पीले रंग की ओढ़ चुनरिया, पीले रंग की ओढ़ चुनरिया। बढ़िया। पण घाट पे मिल जावे गुजरिया, पण घाट पे मिल जावे गुजरिया। या मटकी छलकती आई हो। या बसंत पंचमी आई। मटकी छलकती आई, या बसंत पंचमी आई, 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 या रुत फागण की आई। फूलां पे भंवरा मंडरावे, फूलां पे भंवरा मंडरावे। गुण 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 गीत सुणावे, गुण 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 गीत सुणावे। सबके मन को भाए, या बसंत पंचमी आई। ओ सबके मन को लुभावे, या बसंत पंचमी आई, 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 या रुत फागण की आई। गेहूं की या फसल लहरावे, गेहूं की या फसल लहरावे। इंदुर उर्मी लाटण जावे, इंदुर उर्मी काटण जावे। किसान का जिया हरसावे, या रुत फागण की आई। किसान का जिया हरसावे, या रुत फागण की आई, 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 या रुत फागण की आई।